presented by Khushbu Music। डीजे उमेश सुखीपुर बाजार। कैसे के कही सैया के बतिया पहले बाराते हो हाला सखी कहलो न जाला। कैसे के कही सैया के बतिया पहले बाराते हो हाला सखी कहलो न जाला। सखी कहलो न जाला देखे पिया ऊंचा हमरो खाला। सखी कहलो न जाला देखे पिया ऊंचा हमरो खाला। सखी कहलो न जाला। रिकॉर्डिंग बाय धर्मराज स्टूडियो बलवाहर सहरसा। डीजे उमेश सुखीपुर बाजार। करे शुरुआत जैसे रख दी तोड़ के नई हर के पलंग पर करे नलूर से। हाँ करे शुरुआत जैसे रख दी तोड़ के नई हर के पलंग पर करे नलूर से। बेरी बेरी धके उ तो हमके कचार ए सखी सैया न तनिको विचार। ए सखी सैया विचारे हमरो जवनिया के बुझेला छाली काटी काटी रोज खाला। सखी कहलो न जाला। सखी कहलो न जाला देखे पियावा ऊंचा हमरो खाला। सखी कहलो न जाला देखे पियावा ऊंचा हमरो खाला। सखी कहलो न जाला। डीजे उमेश सुखीपुर बाजार। सूते नाई बहरा कबो सखी हो छोड़ के परती जवानिया के रख देता कोर के। का बताई रे सखी। हाँ हाँ सूते नाई बहरा कबो सखी हो छोड़ के परती जवानिया के रख देता कोड़ के। सखी रे याम जस रख देता चूस के कैसे बताई हम पाठा कुमेश के। कैसे बताई पाठा कुमेश के। पप्पू राजा हो करी न माना कहलो से नहीं कहाला। सखी कहलो न जाला। सखी कहलो न जाला देखे पियावा ऊंचा हमरो खाला। सखी कहलो न जाला देखे पियावा ऊंचा हमरो खाला। सखी कहलो न जाला। धर्मराज रिकॉर्डिंग स्टूडियो बलवाहर सहरसा।